कि बाड़ू तू कुमारे हो ना दो हमार कुछ दिन तक झेलना। बाड़ू तू कुमारे हो ना दो हमार कुछ दिन तक झेलना। घर होई हथावा में बेलना, अब बेलना से खेलना। अरे घर होई हथावा में बेलना, बेलना से खेलना। चलिए नमस्ते प्रणाम। आज हमने के एक्स्ट्रा टन स्टूडियो में और हमने भोजपुरी के बहुत ही प्यारा गाना भैया को बना दीपक शिव पे। अभी काफी दिन से इनका गाना वायरल चल रहा है। बेलना से खेलना एगो गाना आई है भैया के बड़ी ही बाजा तोरबे। आ एक पिछले गाना आई रहे तानो किया नसीला वो गया आई दीपक भी हुए हैं जौन की गाना वायरल भई रखी आई हितई में 4 दिन खातिर मनानी हमारे अजय पांडे भैया जी गए नहीं वो गाना के फिर से मतलब लाइट में लावे में दीपक भैया के बड़ी योगदान भैले ने जो नया युवा जो दर्शक आई रहा के सामने पहुंचावे खातिर भैया तनी से कहम कि तनी कुछ कि झट देना हंसे जब नजर मिलावे, दिलवा के हमारा धड़कनवा बढ़ावे। करी जब इशारा मिले खातिर से दूर शहर में हमके डिस्को बोलावे। कि नाच यही सन नचा के गइल, कि बीर यही सन बढ़ा के गइल। अब ले देना पौनी 3 साल में इतना कर्जा बढ़ा के गइल। आइल हितई में ऊ 4 दिन खातिर बाकी हल्फा मचा के गइल। आहा मजा ही रहे लेकिन हई दिन भी ना के गाना बेलना से खेलना। कि बाड़ू तू कुमारे हो ना दो हमार कुछ दिन तक झेलना। आहा बाड़ू तू कुमारे हो ना दो हमार कुछ दिन तक झेलना। घर होई हथावा में बेलना, अब बेलना से खेलना। अरे घर होई हथावा में बेलना, बेलना से खेलना। अरे कैसे करबू माना जब मंगत तोर सजनावा। सोहे के पड़ी ससतिया कर न पैबू बहाना। सब कुछ सीख ल तू ई हवाया न दूर रसोईया में हेलना। धर हई हाथवा में बेलना, बेलना से खेलना। भैया मतलब गावे खातिर जब कहल तो भैया एकदम पड़ाक से नहीं तिनका में हमर दिल खुश करे वाला मिजाज लगेला। ये खाली कहला पे भैया एकदम मिजाज खुश कर देवे गावे ले तड़ाक से ना गावे ले। आ हो नहीं गाना नीला नीला वाला गाना में आखिया नसीला मैं जाल लागत मैं जाल गाना क्लासिक। तोहर खुला खुला केस जीव के काल लागता, आ तोहर अखिया नसीली माया जाल लागता। जुए होठवा से मधु लाल लाल लागता, आ तोहर अखिया नसीली माया जाल लागता। कि गुलाब जैसन खिलल बाड़ू, आ तू भंवरा से मिलल बाड़ू। करत दिल के कतल बाड़ू, के कर मेहनत के फल बाड़ू। लाली ओठावा से ललचावे, करता दिलावा इलू इलू। हीरोइन हो हीरोइन तना न पिएलू, कहता अखिया नशा में जिएलू। बताव कहीं गाजा तना न पिएलू, कहता अखिया नशा में जिएलू। हीरोइन हो। मन खुश हो गई। बहुत बहुत धन्यवाद जितना जनी देखत रहलू। आई वीडियो जाई पेज पे भी जाई आप सब ओकरा के बाकी कार वाला जन वीडियो वायरल भई रहे।